साथियो, इस बेल्लै बी अस उप्पर, इस बेल्लै ते आस्सै पास्सै दूर दराजा दिक्खियै ते धुएं दियां कुछ चीजां, अस अज्ज धुएं पर कोई गल्ल करना चाह्न्ने आं, की के सारे बजुर्ग लोक बी धुएं कोलूं बचने दी सलाह् दिंदे न ते जां एह् जेहियां चीजां सामनै औंदियां न। ते इस बेल्लै बी दाएं बाएं साढ़े चार चमुखी इ'यां लगदा कि धुआं धुआं ऐ। ते चलो, दो गल्लां धुएं दियां गै करी लैन्ने आं। ते साथियो, इ'यां न, अ'ऊं तुसें गी धुएं दी गल्ल सनान्ना। माड़ा जन्म 10वें म्हीने दी 10 तरीक सन 1952 च जौनियें दे कुल्ले म्हल्ले च, जिसी अजकल वार्ड नंबर 3 बी आखदे न, होआ हा। माड़े बापू दा नांऽ रांझा राम हा। मेरी संभालै च ओह् सन 1960 च सरपंच बी रेह् हे। हां, में धुएं दी गल्ल करै करदा हा। ञ्यानेपुने च जिसलै अक्खियां खु'ल्लियां तां सामनै धुआं गै धुआं हा। धुएं करी जिसलै अक्खियें चा पानी बगदा हा तां मां रानी मेरियां अक्खियां पूंझदी होनी ऐ। फ्ही 10-12 साल्लें मगरा फ्ही आपूं गै अक्खियां पूंझनियां होंदियां न। ते उ'नें दिनें, अज्ज कोला 68 ब'रे पैह्लें, मते सारे लोक हुक्का झारी छिकदे हे। ते माड़े बापू बी मिगी चिलम भरी दे अक्सर आखदे। ते अ'ऊं बी चाएं चाएं भरी दिंदा हा। बड़े लाडै कन्नै आखदे हे, "झारी भखाइयै दे।" ते में भखाने दा कम्म बी करदा हा। अज्ज 68 ब'रें बी मेरे कन्नै कन्नै गै ग्राएं च, शैह्रें च, बजारें च, चलदियें गड्डियें च, जंगलें च अक्सर अग्ग लग्गी गै रौंह्दी ऐ। ते फ्ही माह्नुएं दा सरबंध बी अग्गी कन्नै खासा ऐ। उ'आं स्याने बी आखदे रैंह्दे न जे धुएं कोला बचदे रौह्ना चाहिदा। ते साथियो, सते दे मां बब्ब बी जोल्लै आखदे न, "ओ पुत्तरा, बड़ा धूं दित्ता ई आ, ते किन्ना गै इस धुएं कोला बचना, आखर आपे बी धुआं गै बनना, आखर आपे बी धुआं गै बनना।" ते साथियो, धुएं कोलूं अस किन्ना गै बची सकने आं कि असें आखर बेल्लै धुआं गै बनी जाना। ते इसलेई अज्ज बी धुएं दा जेह्ड़ा जग बिच काफी ज्यादा चलन ऐ, की के धुएं बगैर ते कम्म निं चलदे हैन। अस किन्ना गै बचगे, इस कारण जिन्ना बचना होग इन्ना बचगे, बाकी धुएं कोलूं किन्ना गै बचगे।